मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात च इक बारी फ्ही गल्ल होग देशै दियें कामयाबियें दी, देशवासियें दी उपलब्धियें दी। पिछले किश हफ्तें च खेढां होन, विज्ञान होऐ जां संस्कृति, मता किश ऐसा होआ ऐ जेह्दे पर हर भारतवासी गी गर्व ऐ। हून हाल च गै शुभांशु शुक्ला हुंदी अंतरिक्ष थमां बापसी गी लेइयै देशै च बड़ी चर्चा होई। जि'यां गै शुभांशु धरतै पर सुरक्षित उतरे, लोक उछली पे। हर दिलै च खुशी दी लैह्र द्रौड़ी गेई। पूरा देश गर्व कन्नै भरोची गेआ। मिगी चेता ऐ, जिसलै अगस्त 2023 च चंद्रयान 3 दी कामयाब लैंडिंग होई ही, तदूं देशै च इक नमां म्हौल बनेआ। विज्ञान गी लेइयै, अंतरिक्ष गी लेइयै बच्चें च इक नमीं जिज्ञासा बी जागी। हून लौह्के-लौह्के बच्चे आखदे न, "अस बी अंतरिक्ष च जागे, अस बी चन्न पर उतरगे, अंतरिक्ष वैज्ञानिक बनगे।" साथियो, तुसें इंस्पायर मानक अभियान दा नांऽ सुनेआ होग। एह् बच्चें दे नवाचार गी बढ़ावा देने दा अभियान ऐ। एह्दे च हर स्कूल थमां पंज बच्चे चुने जंदे न। हर बच्चा इक नमां बचार लेइयै औंदा ऐ। एह्दे कन्नै हुनै तोड़ी लक्खां बच्चे जुड़ी चुके दे न ते चंद्रयान 3 दे बाद ते इं'दी गिनतरी दूनी होई गेई ऐ। देशै च अंतरिक्ष स्टार्टअप्स बी तेजी कन्नै बधा करदे न। 5 ब'रे पैह्लै 50 शा बी घट्ट स्टार्टअप हे। अज्ज 200 कोला मते होई गेदे न, छड़े अंतरिक्ष दे खेतर च। साथियो, अगले म्हीनै 23 अगस्त गी राश्ट्री अंतरिक्ष दिवस ऐ। तुस इसी कि'यां मनागे? कोई नमां बचार है के? मिगी नमो ऐप पर पक्क गै संदेश भेजेओ। साथियो, 21मीं सदी दे भारत च अज्ज विज्ञान इक नमीं ऊर्जा दे कन्नै अग्गै बधा करदा ऐ। किश दिन पैह्लै साढ़े विद्यार्थियें इंटरनेशनल केमिस्ट्री ओलंपियाड च तगमे जित्ते न। देवेश पंकज, संदीप कुची, देवदत्त प्रियदर्शी ते उज्जवल केसरी, इ'नें चौनें भारत दा नांऽ रोशन कीता। गणित दी दुनिया च बी भारत ने अपनी पंछान गी होर मजबूत कीता ऐ। आस्ट्रेलिया च होए दे इंटरनेशनल मैथमेटिकल ओलंपियाड च साढ़े विद्यार्थियें सुन्ने दे त्रै, चांदी दे द'ऊं ते कैंह् दा इक तगमा हासल कीता ऐ। साथियो, अगले म्हीने मुंबई च एस्ट्रोनॉमी ते एस्ट्रोफिजिक्स ओलंपियाड होन जा'रदा ऐ। इं'दे च 60 शा मते मुल्खें दे विद्यार्थी औङन, वैज्ञानिक बी औङन। एह् हुनै तोड़ी दा सभनें शा बड्डा ओलंपियाड होग। इक चाल्ली कन्नै दिखचै तां भारत हून ओलंपिक ते ओलंपियाड दौनें लेई अग्गै बधा'रदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, असें सभनें गी गर्व कन्नै भरी देने आह्ली इक होर खबर आई ऐ यूनेस्को थमां। यूनेस्को ने 12 मराठा किलें गी विश्व विरासती स्थलें दे रूप च मानता दित्ती ऐ। 11 किले महाराष्ट्र च ते इक किला तमिलनाडु च। हर किले कन्नै इतिहास दा इक-इक सफा जुड़े दा ऐ। हर पत्थर इक ऐतिहासिक घटना दा गवाह ऐ। सलेर दा किला, जित्थै मुगलें दी हार होई। शिवनेरी, जित्थै छत्रपति शिवाजी महाराज दा जन्म होआ। किला ऐसा जिसी दुश्मन भेदी निं सके। खानदेरी दा किला, समुंदरै बश्कार बने दा अद्भुत किला। दुश्मन उ'नेंगी रोकना चांह्दे हे, पर शिवाजी महाराज होरें नामुमकन गी मुमकन करियै दस्सी दित्ता। प्रतापगढ़ दा किला, जित्थै अफजल खान पर जित्त होई, उस गाथा दी गूंज अज्ज बी किले दियें कंधें च समाई दी ऐ। विजयदुर्ग, जेह्दे च गुप्त सुरंगां हियां, छत्रपति शिवाजी महाराज हुंदी दूरदर्शिता दा सबूत इस किले च मिलदा ऐ। में किश ब'रे पैह्लै रायगढ़ दा दौरा कीता हा। छत्रपति शिवाजी महाराज हुंदी प्रतिमा दे सामनै नमन कीता हा। एह् अनुभव जीवन भर मेरे कन्नै रौह्ग। साथियो, देशै दे होरनें हिस्सें च बी ऐसे गै अद्भुत किले न, जिनें हमले झल्ले, खराब मौसम दी मार झल्ली, पर आत्म सम्मान गी कदें बी झुकन नेईं दित्ता। राजस्थान दा चित्तौड़गढ़ दा किला, कुंभलगढ़ किला, रणथंभौर किला, आमेर किला, जैसलमेर दा किला ते दुनिया च मशहूर ऐ। कर्नाटका च गुलबर्गा दा किला बी बड़ा बड्डा ऐ। चित्रदुर्ग दे किले दी विशालता बी तुसें गी कौतूहल कन्नै भरी देग जे उस जमाने च एह् किला बनेआ कि'यां होग। साथियो, उत्तर प्रदेश दे बांदा च ऐ कालिंजर किला। महमूद गजनवी ने केईं बारी इस किले पर हमला कीता ते हर बारी नाकाम रेहा। बुंदेलखंड च ऐसे केईं किले न। ग्वालियर, झांसी, दतिया, अजयगढ़, गढ़कुंडार, चंदेरी। एह् किले छड़े इट्ट-बट्टे नेईं हैन, एह् साढ़ी संस्कृति दे प्रतीक न। संस्कार ते स्वाभिमान अज्ज बी इ'नें किलें दी उच्ची-उच्ची कंधें थमां झांकदे न। में सभनें देशवासियें गी गुजारिश करना, इ'नें किलें दी यात्रा करो, अपने इतिहास गी जानो, गौरव मसूस करो। मेरे प्यारे देशवासियो, तुस कल्पना करो, बिल्कुल बडलै सवेलै दा वक्त, बिहार दा मुजफ्फरपुर शैह्र, तरीक ऐ 11 अगस्त 1908। हर गली, हर चौराहा, हर हलचल उस बेल्लै जि'यां थमोई गेदी ही। लोकें दियें अक्खीं च अत्थरू हे, पर दिलें च ज्वाला ही। लोकें जेल गी घेरी रक्खे दा हा, जित्थै इक 18 ब'रें दा युवक अंग्रेजें खलाफ अपना देश प्रेम व्यक्त करने दी कीमत चुका करदा हा। जेलै दे अंदर अंग्रेज अफसर इक युवा गी फांसी देने दी त्यारी करा करदे हे। उस युवा दे चेहरे पर डर नेईं हा, बल्कि गर्व कन्नै भरोचे दा हा। ओह् गर्व जेह्ड़ा देशै लेई मरी मिटने आह्लें गी होंदा ऐ। ओह् वीर, ओह् दलेर युवा हे खुदीराम बोस। छड़ी 18 ब'रें दी उमरी च उ'नें ओह् दलेरी दस्सी जिसने पूरे देशै गी ल्हाइयै रक्खी दित्ता। तदूं अखबारें बी लिखेआ हा, खुदीराम बोस जेल्लै फांसी दे फंदे बक्खी बधे तां उं'दे मुहांदरे पर मुस्कान ही। ऐसे गै अनगिनत बलिदानें दे बाद, सदियें दी तपस्या दे बाद असेंगी आजादी मिली ही। देशै दे दीवानें अपने खून कन्नै आजादी दे आंदोलन गी सींचेआ हा। साथियो, अगस्त दा म्हीना इस करियै ते क्रांति दा म्हीना ऐ। 1 अगस्त गी लोकमान्य बाल गंगाधर तिलक हुंदी पुण्यतिथि होंदी ऐ। इस्सै म्हीनै 8 अगस्त गी गांधी जी हुंदे नेतृत्व च भारत छोड़ो आंदोलन दी शुरुआत होई ही। फ्ही औंदा ऐ 15 अगस्त, साढ़ा स्वतंत्रता दिवस। अस अपने स्वतंत्रता सेनानियें गी चेता करने आं, उं'दे शा प्रेरणा हासल करने आं। पर साथियो, साढ़ी आजादी दे कन्नै देशै दी बंड दी टीस बी जुड़ी दी ऐ। इस करियै अस 14 अगस्त गी विभाजन विभीषिका स्मृति दिवस दे रूप च मनाने आं। मेरे प्यारे देशवासियो, 7 अगस्त 1905 गी इक होर क्रांति दी शुरुआत होई ही। स्वदेशी आंदोलन ने मकामी उत्पादें ते खास करियै हत्थ खड्डी गी इक नमीं ऊर्जा दित्ती ही। इस्सै चेते च देश हर ब'रै 7 अगस्त गी राश्ट्री हत्थ खड्डी दिवस मनांदा ऐ। इस ब'रै 7 अगस्त गी राश्ट्री हत्थ खड्डी दिवस दे 10 ब'रे पूरे होआ करदे न। आजादी दी लड़ाई दे समें जि'यां साढ़ी खादी ने आजादी दे आंदोलन गी नमीं ताकत दित्ती ही, उ'आं गै अज्ज जिसलै देश विकसित भारत बनने लेई गैं बधा करदा ऐ, तां कपड़ा खेतर देशै दी ताकत बना करदा ऐ। इ'नें 10 ब'रें च देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें च इस खेतर कन्नै जुड़े दे लक्खां लोकें कामयाबी दी केई क्हानियां लिखियां न। महाराष्ट्र दे पैठन ग्रां दी कविता धवले पैह्लें इक लौह्के जनेह् कमरे च कम्म करदी ही। ना जगह ही ते ना गै सुविधा। सरकार थमां मदाद मिली, हून उं'दा हुनर डुआरी भरा करदा ऐ। ओह् त्रै गुणा मता कमा करदियां न। आपूं अपनी बनाई दी पैठनी साड़ियां बेचा करदियां न। उड़ीसा दे मयूरभंज च बी कामयाबी दी ऐसी गै क्हानी ऐ। इत्थै 650 शा मती आदिवासी महिलाएं संथाली साड़ी गी फ्ही जींदा कीता ऐ। हून एह् महिलां हर म्हीनै ज्हारां रपेऽ कमा करदियां न। एह् छड़ा कपड़ा निं बना करदियां, अपनी पंछान गढ़ा करदियां न। बिहार दे नालंदा थमां नवीन कुमार हुंदी उपलब्धि बी प्रेरणा देने आह्ली ऐ। उं'दा परोआर पीढ़ियें थमां इस कम्मै कन्नै जुड़े दा ऐ। पर सभनें शा खरी गल्ल एह् ऐ जे उं'दे परोआर ने हून इस खेतर च आधुनिकता दा बी समावेश कीता ऐ। हून उं'दे बच्चे हत्थ खड्डी सरबंधी तकनीक दी पढ़ाई करै करदे न, बड्डे ब्रांड्स च कम्म करै करदे न। एह् बदलाव छड़ा इक परोआर दा नेईं ऐ, एह् आले-दुआले दे नेकां परोआरें गी अग्गै बधा करदा ऐ। साथियो, कपड़ा भारत दा छड़ा इक खेतर नेईं ऐ, एह् साढ़ी सांस्कृतिक बन्न-सबन्नता दी मिसाल ऐ। अज्ज टैक्सटाइल ते कपड़ा बजार बड़ी तेजी कन्नै बधा करदा ऐ ते इस विकास दी सभनें शा खूबसूरत गल्ल ऐ जे ग्राएं दियां महिलां, शैह्रें दे डिजाइनर, बजुर्ग बुनकर ते स्टार्टअप शुरू करने आह्ले साढ़े युवा सब्भै मिलियै इसी अग्गै बधा करदे न। अज्ज भारत च 3000 शा मते कपड़ा स्टार्टअप सक्रिय न। केईं स्टार्टअप्स ने भारत दी हत्थखड्डी पंछान गी वैश्विक उंचाई दित्ती ऐ। साथियो, 2047 दे विकसित भारत दा रस्ता आत्मनिर्भरता थमां होइयै लंघदा ऐ ते आत्मनिर्भर भारत दा सभनें शा बड्डा आधार ऐ वोकल फॉर लोकल। जेह्ड़ियां चीजां भारत च बनी दियां होन, जिसी बनाने च कुसै भारती दा परसीना बगे दा होऐ, उ'ऐ खरीदो ते उ'ऐ बेचो। एह् साढ़ा संकल्प होना लोड़चदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, भारत दी बन्न-सबन्नता दी सभनें शा खूबसूरत झलक साढ़े लोक गीतें ते परंपराएं च मिलदी ऐ ते इस्सै दा हिस्सा होंदे न साढ़े भजन ते साढ़े कीर्तन। पर क्या तुसें कदें सुनेआ ऐ जे कीर्तन दे राहें जंगलें च लग्गने आह्ली अग्ग दे प्रति लोकें गी जागरूक कीता जा? शायद तुसें गी विश्वास नेईं होऐ, पर ओडिशा दे क्योंझर जिले च इक अनोखा कम्म होआ 'रदा ऐ। इत्थै राधा कृष्ण संकीर्तक मंडली नांऽ दी इक टोली ऐ। भक्ति दे कन्नै-कन्नै एह् टोली अज्ज पर्यावरण संरक्षण दा बी मंत्र जपा करदी ऐ। इस पैह्ल दी प्रेरणा न प्रमिला प्रधान जी। जंगल ते पर्यावरण दी राक्खी लेई उ'नें पारंपरिक गीतें च नमें बोल जोड़े, नमें संदेश जोड़े। उं'दी टोली ग्रां-ग्रां गेई, गीतें दे माध्यम कन्नै लोकें गी समझाया जे जंगल च लग्गने आह्ली अग्ग करी किन्ना नुकसान होंदा ऐ। एह् मिसाल असेंगी चेता दोआंदी ऐ जे साढ़ी लोक परंपरां कोई पिछले जुगै दी चीज नेईं हैन, इं'दे च अज्ज बी समाज गी दिशा देने दी शक्ति ऐ। मेरे प्यारे देशवासियो, भारत दी संस्कृति दा बड़ा बड्डा आधार साढ़े त्योहार ते परंपरां न, पर साढ़ी संस्कृति दी जीवंतता दा इक होर पक्ख ऐ। एह् पक्ख ऐ अपने वर्तमान ते अपने इतिहास गी दस्तावेजी रूप दिंदे रौह्ना। साढ़ी असली ताकत ओह् ज्ञान ऐ जिसी सदियें थमां पांडुलिपियें दे रूप च सहेजेआ गेआ ऐ। इ'नें पांडुलिपियें च विज्ञान ऐ, इलाज दियां पद्धतियां न, संगीत ऐ, दर्शन ऐ ते सभनें शा बड्डी गल्ल ओह् सोच ऐ जेह्ड़ी मनुक्खता दे भविक्ख गी उज्जवल बनाई सकदी ऐ। साथियो, ऐसे असाधारण ज्ञान गी, इस विरासत गी सहेजना साढ़ी सभनें दी जिम्मेदारी ऐ। साढ़े देशै च हर कालखंड च किश ऐसे लोक होए न जिनें इसी अपनी साधना बनाई लैता। ऐसे गै इक प्रेरणादायक व्यक्तित्व न मणि मारन जी, जेह्ड़े तमिलनाडु दे तंजावुर थमां न। उ'नेंगी लग्गा कि जेकर अज्जै दी पीढ़ी तमिल पांडुलिपियां पढ़ना नेईं सिक्खोग, तां औने आह्ले समें च एह् अनमुल्ली धरोहर गुआची जाग। इस करियै उ'नें संझा लै क्लासां शुरू कीतियां, जित्थै विद्यार्थी, नौकरी पेशा युवा, शोध करने आह्ले सब्भै इत्थै आइयै सिक्खन लगे। मणि मारन जी होरें लोकें गी सखाया जे तमिल सुवादियियल, यानी पाम लीफ मैन्यूस्क्रिप्ट गी पढ़ने ते समझने दी विधि केह् होंदी ऐ। अज्ज नेकां जतनें कन्नै केईं विद्यार्थी इस विधा च म्हारत हासल करी चुके दे न। किश विद्यार्थियें ते इ'नें पांडुलिपियें दी बिनाह उप्पर पारंपरिक औषधि प्रणाली बी शुरू करी दित्ती ऐ। साथियो, सोचो, जेकर ऐसा प्रयास देश भरै च होऐ, तां साढ़ा पुरातन ज्ञान छड़ा कंधें च बंद नेईं रौह्ग, ओह् नमीं पीढ़ी दी चेतना दा हिस्सा बनी जाग। इस्सै सोच थमां प्रेरित होइयै भारत सरकार ने इस ब'रे दे बजट च इक ऐतिहासिक पैह्ल दा ऐलान कीता ऐ, ज्ञान भारतम मिशन। इस मिशन दे तैह्त प्राचीन पांडुलिपियें गी डिजिटल रूप दित्ता जाग। फ्ही इक नेशनल डिजिटल रिपोजिटरी बनाई जाग, जित्थै दुनिया भरै दे विद्यार्थी, शोधकर्ता भारत दी ज्ञान परंपरा कन्नै जुड़ी सकगन। मेरी बी तुसें सभनें गी गुजारिश ऐ, जेकर तुस कुसै ऐसे जतन कन्नै जुड़े दे ओ जां जुड़ना चांह्दे ओ, तां माई गोव जां संस्कृति मंत्रालय कन्नै पक्क गै राबता करेओ, कीजे एह् छड़ी पांडुलिपियां नेईं हैन, एह् भारत दी आत्मा दे ओकड़े ध्याऽ न जि'नेंगी असें औने आह्ली पीढ़ियें गी पढ़ाना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, जेकर तुसेंगी पुच्छेआ जा जे तुं'दे आलै-दुआलै किन्ने चाल्ली दे पंछी न, चिड़ियां न, तां तुस केह् आखगे? शायद इ'यै जे मिगी ते रोज पंज-छे पंछी नजरी आई गै जंदे न, जां चिड़ियां लब्भी गै जंदियां न। किश जानी-पंछानियां होंदियां न, कोई अनजानी। पर एह् जानना बड़ा दिलचस्प होंदा ऐ जे साढ़े आलै-दुआलै पंछियें दियां केह्ड़ी-केह्ड़ी प्रजातियां रौंह्दियां न। हाल च गै इक ऐसा गै शानदार जतन होआ ऐ। जगह ऐ असम दा काजीरंगा नैशनल पार्क। उ'आं ते इलाका अपने गैंडें लेई मशहूर ऐ, पर इस बारी चर्चा दा विशे बनेआ ऐ इत्थूं दे घाऽ दे मैदानें ते उं'दे च रौह्ने आह्ली चिड़ियां। इत्थै पैह्ली बारी ग्रासलैंड बर्ड सैंसस होआ ऐ। तुस जानियै खुश होगे, इस सैंसस दी वजह करी पंछियें दियें 40 शा मती प्रजातियें दी पंछान होई ऐ। इं'दे च केईं दुर्लभ पंछी शामल न। तुस सोचा करदे होगे, इन्ने पंछी कि'यां पछान च आए? एह्दे च तकनीक ने कमाल कीता। सैंसस करने आह्ली टीम ने आवाज रिकार्ड करने आह्ले यंत्र लाए। फ्ही कंप्यूटर कन्नै ओकड़ी आवाजें दा विश्लेषण कीता, एआई दा इस्तेमाल कीता। छड़ी आवाजें कन्नै गै पंछी दी पंछान होई गेई, ओह् बी बिजन उ'नेंगी परेशान कीते दे। सोचो, टैक्नालजी ते संवेदनशीलता जेल्लै किट्ठे औंदे न, तां कुदरत गी समझना किन्ना सौखा ते गैह्रा होई जंदा ऐ। असेंगी ऐसे जतनें गी बढ़ावा देना लोड़चदा ऐ, तां जे अस अपनी जैविक बन्न-सबन्नता गी पंछानी सकचै ते अगली पीढ़ी गी बी एह्दे कन्नै जोड़ी सकचै। मेरे प्यारे देशवासियो, कदें-कदें सभनें शा बड्डा उजाला उत्थूं गै निकलदा ऐ जित्थै न्हेरे ने सभनें शा मता डेरा जमाए दा होऐ। ऐसी गै इक मिसाल ऐ झारखंड दे गुमला जिले दी। इक समें हा जिसलै एह् इलाका माओवादी हिंसा लेई जानेआ जंदा हा। बासिया ब्लाक दे ग्रां वीरान होआ करदे हे। लोक डर दे साए हेठ जींदे हे। रोजगार दी कोई संभावना नजरी नेईं औंदी ही। जमीनां खाल्ली पेदियां हियां ते नौजवान इलाका छोड़ियै जा करदे हे। पर फ्ही बदलाव दी इक बड़ी गै शांत ते सबर कन्नै भरोची दी शुरुआत होई। ओम प्रकाश साहू जी नां दे इक युवक ने हिंसा दी बत्त तज्जी दित्ती। उ'नें मच्छी पालन शुरू कीता। फ्ही अपने जनेह् केईं साथियें गी बी एह्दे लेई प्रेरित कीता। उं'दे इस प्रयास दा असर बी होआ। जि'नें पैह्लें बंदूक चुक्की लैती दी ही, हून मच्छी फगड़ने आह्ला जाल हत्थै च लेई चुके दे न। साथियो, ओम प्रकाश साहू जी हुंदी शुरुआत सौखी नेईं ही। बरोध होआ, धमकियां मिलियां, पर हौसला नेईं त्रुट्टा। जिसलै प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आई, तां उ'नेंगी नमीं ताकत मिली। सरकार थमां सिखलाई मिली, तलाऽ बनाने च मदाद मिली ते दिखदे-दिखदे गुमला च मत्स्य क्रांति दा आगाज होई गेआ। अज्ज बासिया ब्लाक दे 150 शा मते परोआर मछली पालन कन्नै जुड़ी चुके दे न। केईं ते ऐसे लोक न जेह्ड़े कदें नक्सली संगठन च हे, हून ओह् ग्रां च गै सम्मान कन्नै जीन जिया करदे न ते दूएं गी रोजगार देआ करदे न। गुमला दी एह् जातरा असेंगी सखांदी ऐ, जेकर बत्त स्हेई होऐ ते मनै च भरोसा होऐ, तां सभनें शा कठन हालात च बी विकास दा दीया बली सकदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, क्या तुस जानदे ओ, ओलंपिक्स दे बाद सभनें शा बड्डा खेढ आयोजन केह्ड़ा होंदा ऐ? एह्दा जवाब ऐ World Police and Fire Games। दुनिया भरै दे पुलिसकर्मी, फायर फाइटर, सुरक्षा कन्नै जुड़े दे लोक, उं'दे दरम्यान होने आह्ला खेढ टूर्नामेंट। इस बारी एह् टूर्नामेंट अमरीका च होआ ते एह्दे च भारत ने इतिहास रची दित्ता। भारत ने करीब-करीब 600 तगमे जित्ते। 71 मुल्खें च अस अव्वल त्रै च पुज्जे। ओकड़े वर्दीधारियें दी मेहनत रंग लेआई, जेह्ड़े दिन-रात देशै लेई खड़ोते दे रौंह्दे न। साढ़े एह् साथी हून खेढ दे मैदान च बी झंडा बुलंद करा करदे न। में सभनें खडारियें ते कोचिंग टीम गी बधाई दिन्ना। उ'आं तुं'दे लेई एह् बी जानना दिलचस्प होग जे 2029 च एह् खेढां भारत च होङन। दुनिया भरै थमां खडारी साढ़े देश औङन। अस उ'नेंगी भारत दी परौह्नाचारी दसगे, अपनी खेढ संस्कृति कन्नै वाकफ करोआगे। साथियो, पिछले दिनें मिगी केईं युवा खडारियें ते उं'दे माता-पिता दे संदेश मिले। इं'दे च खेलो भारत नीति 2025 दी बड़ी मती सराहना कीती गेई ऐ। इस नीति दा लक्ष्य साफ ऐ, भारत गी खेड्डें दे खेतर दी महाशक्ति बनाना। ग्रां, गरीब ते धियां इस नीति दी प्राथमिकता न। स्कूल ते कालेज हून खेढ गी रोजमर्रा दी जिंदगी दा हिस्सा बनाङन। खेढें कन्नै जुड़े दे स्टार्टअप्स, भामें ओह् खेढ प्रबंधन होन जां माल त्यार करने कन्नै जुड़े दे होन, उं'दी हर चाल्ली कन्नै मदाद कीती जाग। सोचो, जिसलै देशै दा युवा आपूं बनाए दे रैकेट, बैट ते बॉल कन्नै खेढोग, तां आत्मनिर्भरता दे मिशन गी किन्नी बड्डी ताकत मिलोग। साथियो, खेढ टीम स्पिरिट पैदा करदे न। एह् फिटनेस, आत्मविश्वास ते इक मजबूत भारत दे निर्माण दा रस्ता ऐ। इस करियै खूब खेढो, खूब खेढो। मेरे प्यारे देशवासियो, किश लोकें गी कदें-कदें कोई कम्म नामुमकिन जनेहा बझोंदा ऐ। लगदा ऐ, क्या एह् बी होई सकोग? पर जिसलै देश इक सोच पर किट्ठे आई जा, तां नामुमकिन बी मुमकन होई जंदा ऐ। स्वच्छ भारत मिशन एह्दी सभनें शा बड्डी मिसाल ऐ। तौले गै इस मिशन गी 11 ब'रे पूरे होङन, पर एह्दी ताकत ते एह्दी जरूरत अज्ज बी नेही गै ऐ। इ'नें 11 ब'रें च स्वच्छ भारत मिशन इक जन आंदोलन बनेआ ऐ। लोक इसी अपनी जिम्मेदारी मनदे न ते इ'यै ते असली जन भागीदारी ऐ। साथियो, हर ब'रै होने आह्ले स्वच्छ सर्वेक्षण ने इस भावना गी होर बधाया ऐ। इस ब'रै देशै दे 4500 शा मते शैह्र ते कस्बे एह्दे कन्नै जुड़े। 15 करोड़ शा मते लोकें एह्दे च हिस्सा लैता। एह् कोई आम गिनतरी नेईं ऐ, एह् स्वच्छ भारत दी आवाज ऐ। साथियो, स्वच्छता गी लेइयै साढ़े शैह्र ते कस्बे अपनी जरूरतें ते म्हौल दे स्हाब कन्नै बक्ख-बक्ख तरीकें कन्नै कम्म करै करदे न ते इं'दा असर छड़ा इ'नें शैह्रें तोड़ी नेईं ऐ, पूरा देश इ'नें तरीकें गी अपना करदा ऐ। उत्तराखंड च कीर्ति नगर दे लोक प्हाड़ें च कचरा प्रबंधन दी नमीं मिसाल कायम करा करदे न। इ'यां गै मैंगलुरु च तकनीक कन्नै जैविक कचरा प्रबंधन दा कम्म होआ करदा ऐ। अरुणाचल च इक लौह्का जनेहा शैह्र रोइंग ऐ। इक समें हा जिसलै इत्थै लोकें दी सेह्त दे सामनै कचरा प्रबंधन बड़ी बड्डी चुनौती हा। इत्थूं दे लोकें एह्दी जिम्मेवारी लैती। ग्रीन रोइंग इनिशिएटिव शुरू होआ ते फ्ही रीसाइकल कीते गेदे कचरे कन्नै पूरा इक पार्क बनाई दित्ता गेआ। इ'यां गै कराड़ च, विजयवाड़ा च जल प्रबंधन दियां केईं नमियां मिसालां बनियां न। अहमदाबाद च रिवर फ्रंट पर सफाई ने बी सभनें दा ध्यान खिच्चेआ ऐ। साथियो, भोपाल दी इक टीम दा नांऽ ऐ सकारात्मक सोच। एह्दे च 200 महिलां न। एह् छड़ा सफाई नेईं करदियां, सोच बी बदलदियां न। किट्ठे मिलियै शैह्रा दे 17 पार्कें दी सफाई करना, कपड़ें दे थैले बंडना, इं'दी हर गैं इक संदेश ऐ। ऐसे जतनें दी वजह करी गै भोपाल बी हून स्वच्छ सर्वेक्षण च बड़ा अग्गें आई गेआ ऐ। लखनऊ दी गोमती नदी टीम दा जिक्र बी जरूरी ऐ। 10 ब'रें थमां हर ऐतवारें बिजन थक्के, बिजन रुके इस टीम दे लोक स्वच्छता दे कम्मै च जुटे दे न। छत्तीसगढ़ दे बिल्हा दी मिसाल बी शानदार ऐ। इत्थै महिलाएं गी कचरा प्रबंधन दी सिखलाई दित्ती गेई ते उ'नें मिलियै शैह्र दी तस्वीर बदली टकाई। गोवा दे पणजी शैह्र दी मिसाल बी प्रेरणा देने आह्ली ऐ। उत्थै कचरे गी 16 श्रेणियें च बंडेआ जंदा ऐ ते एह्दी अगुवाई बी महिलां करै करदियां न। पणजी गी ते राष्ट्रपति पुरस्कार बी मिलेआ ऐ। साथियो, स्वच्छता छड़ी इक वक्त दा, इक दिनै दा कम्म नेईं ऐ। जिसलै अस ब'रे च हर दिन, हर पल स्वच्छता गी तरजीह् देगे, तां गै देश स्वच्छ रेही सकोग। साथियो, सौन म्हीने दियें फुहारें दे बिच देश इक बारी फ्ही त्योहारें दी रौनक कन्नै सज्जने जा करदा ऐ। अज्ज हरियाली तीज ऐ, फ्ही नाग पंचमी ते रक्खड़ पुन्नेआ, फ्ही जन्माष्टमी, साढ़े नटखट कान्हा हुंदे जन्म दा उत्सव। एह् सब्भै पर्व इत्थै साढ़ी भावनाएं कन्नै जुड़े दे न। एह् असेंगी कुदरत कन्नै जुड़ाव ते संतुलन दा बी सनेहा दिंदे न। तुसें सभनें गी इ'नें पवित्र पर्वें दियां मतियां-मतियां शुभकामनां। मेरे प्यारे साथियो, अपने विचार ते अनुभव सांझे करदे र'वो। अगले म्हीनै फ्ही मिलगे देशवासियें दी किश होर नमीं उपलब्धियें ते प्रेरणाएं दे कन्नै। अपना ध्यान रक्खो। मता-मता धन्नवाद।